आज हमरा जाए के रहल भोर है। काहे कि हमारा नितेश बाबू का जो एलसीडी टीवी रहल उ 2-4 दिन से खराब हो गईल बा। इनका होता दिक्कत मैच देखे में। तो हमनी के जाए के बा भोरे एजीएस इलेक्ट्रॉनिक्स में, जहाँ पे कोनो भी प्रकार के एलसीडी होला ओजा बहुत आसानी से और बहुत अच्छा तरीका से मशीन द्वारा ओके इलाज होला, माने बनावल जाला, रिपेयर होला। यह देखो सुनो चल गनी जब भोरे चरमोहानी, तब भोरे चरमोहानी के हाल देख लिया आप लोग। इतना खिचड़ी बा का बताई। सीधा पहुंच गनी हमनी के एजीएस इलेक्ट्रॉनिक्स के बिल्डिंग में। ओजा ऊपर जाए खातिर तनी अन्हार सीढ़ी बा। ओकरी बाद हमनी पहुंच गनी डायरेक्ट दुकान में। बहुत सवेरे पहुंच गनी है तो गुरु जी बानी जो नेपाल निवासी बानी, तो यहाँ के अपन साफ सफाई कर तनी है। तब अंदर जाके लगनी है वीडियो शूट करे और टीवी के यहाँ कनिया की चेक करी का भइल बा। तो हम कनिया डिस्प्ले में तनको लाइट नहीं के आवता, साउंड आवता। तो यहाँ कनिया ठीक बा, हम अभी चेक करके बताओ तनी। तो हम जैसे कनिया रुआ चेक करते हम अंदर जाके मशीन दिखा दी। आप लोग के बता दी कि पूरा जवार जिला में एगो ऐसा जगह बा जहाँ पे डिस्प्ले रिपेयरिंग खातिर स्पेशल मशीन बा, जना के बॉन्डिंग मशीन भी कहल जाला। बहुत कॉस्टली बाटे और महंगा बा। और एक सुविधा ये बा कि कोनो भी डिस्प्ले में कोनो भी दिक्कत आवता, लाइनिंग चाहे कोनो प्रकार के कुछ भी डिस्प्ले से प्रॉब्लम बात है 1 मिनट में सॉल्व हो जाए। तो आप लोगन के भी टीवी एलसीडी में कोनो प्रकार के दिक्कत बात है जा सकनी, अपना टीवी के रिपेयरिंग करा सकनी। वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दियो और वीडियो के शेयर जरूर।